कराही पेट्रोल पार्ट 2 में आप मन के स्वागत हवय। आप मन के लिए फिर से एक नया तड़कता भड़कता न्यूज लेके आ चुके हैं हम यहाँ। तो हाथ लगा दी बोझे हो। हैं? ए, थैली कहत रहे हो, थैली कहत रहे। लेवा, एती ले एडिट में बना लिहा, ये सब चीज ले चला, आवा, चलथन आगे। वीडियो होगे कुकरी, ओकर हमन खुलासा करबो। कुकरी फिलहाल ओकर बताए के हिसाब से कुकरी ला ई कति लेके आए हेवय। वो घर कति लेती लेके आए, काबर ज़्यादातर पिकनिक ई डहर आथे, त हमन ई डहर अब केस के खुलासा करे आ चुके हवन। त हमन आप मन ला, वो केस के कुछ रिलेटेड आप मन ला बताना चाहत हन कि कुकरी ह चरत चरत गायब होए हे, अइसे ओकर कहना हेवय। अउ कुकरी के एक ठा गोड़ ह थोकन टूटहा रहिस हे, उहू एक ठा मिस्टेक वर्ड आ चुके हे। त फिलहाल के लिए आप मन ला मैं एक ठा चीज अउ बताना चाहत हूँ। ए जंगल म आजकल बनबरहा भी का कथे ते गिंजरत हे, वो सींग वाला, अउ दू तीन झन ला पाओ गे हे, त बच के रहिहा अउ सावधान रहिहा। आवा मिलथन, आगे देखथन। जात जात एक ठे अउ चीज पता चले हे कि इहाँ छोटे से नदिया भी हेवय, त मोर ख्याल से लगत हेवय, कुकरी ले मार के नदिया में फेंक दे होही, या तो फिर ओला रांध के खा दे होही। काबर कि एक चीज अउ हेवय कि अगर खा भी दे होही त मोर ख्याल से ओकर एक ठा गोड़ टूट गे रिहिसे त नइ खाए होही। मोला लगथे वो कुकरी ला मार के एक छोटे वाला नदिया म फेंक दे होही। त एक ठा अउ चीज अउ पता चले हेवय कि ना एक झन लइका ह गरी लगात रिहिसे त एक चीज अउ पाए हे, ओकर जो टूटहा गोड़ रिहिसे वो गोड़ के नख ह ओकर गरी म फंस गे रिहिसे। त ओ लइका ह एकदम ना हबकहा डरा गे। त आवा देखथन वारदात के। मतलब कुछ अउ चीज दिखाना चाहत हूँ मैं। जंगल इतना खतरनाक है, ये खतरों से भरे हुए है। ये देखत हव, एक कांटा, एक कांटा मन ना अगर गांड नहीं, मतलब गोड़ में गड़ जाही, त बहुत खतरा हो सकत है। इसे जंगल में जैसा जैसा बेंदरा वेंदरा रहिथे, तो देखा, एकर से बचे के प्रयास करा, और जितना ज्यादा हो सके एकर से दूर रहा। एमन चाबा तो नहीं, लेकिन मतलब यही कर देथे एमन। चला, ओती बाद में देखबो हमन, बेंदरा बहुत खतरनाक लागत है मोला। त संगवारी हो, ओकर डोकरा कुकरी तो हमन नहीं खोज पाएन, त आज बड़े दुख के साथ कहे ल पड़त हे कि कराही पेट्रोल आज एक ठो केस के खुलासा नहीं कर पाइस। त ऐसे हो जाथे, छोटे मोटे गलती हो जाथे कराही पेट्रोल वाला मन से। अब मेन दिक्कत ये रहिसे कि डोकरा सही ढंग से जवाब नहीं दे पाइस, तेकर से हमन केस के ज़्यादा खुलासा नहीं कर पाएन। त वीडियो ल हमन यही समाप्त करथन, अउ वीडियो ला लाइक कर दहा, शेयर कर दहा, अउ ज़्यादा से ज़्यादा हो सके लाइक दबा दहा, अउ सब्सक्राइब कर दहा चैनल।